अर्पणम् काशी क्षेत्र निवासं च कालभैरव दर्शनं प्रजागे माधवं दृष्ट्वा एकबिल्वं शिवार्पणम्। निधनपतये नमः निधनपदान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिंगाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिंगाय नमः सुवर्णाय नमः सुवर्णलिंगाय नमः दिव्याय नमः दिव्यलिंगाय नमः भवाय नमः भवलिंगाय नमः शर्वाय नमः शर्वलिंगाय नमः शिवाय नमः शिवलिंगाय नमः ज्वलाय नमः ज्वललिंगाय नमात्माय नमात्मलिंगाय नमः परमाय नमः परमलिंगाय नमः तत्सोमस्य सूर्यस्य सर्वलिंगज्ञ स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं पुष्पैः पूजयामि धूपमाग्रापयामि प्रत्यक्षदीपं दर्शयामि देशाङ्गुग्गिलोपेतं सुगन्धं सुमनोहरम् आग्रे सर्वदेवानां धूपोजं प्रतिगृह्यतां धूपमाग्रापयामि प्रत्यक्षदीपं दर्शयामि नैवेद्यं नारिकेल कदलीफलमहानिवेदनं कृत्वा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं वरदेन प्रसिञ्चामि अमृतमृतोपस्सरणमस्य स्वाहा ॐ श्री काशी विश्वेश्वर स्फटिकलिंगेश्वर स्वामी नारिकेल कदलीफलमहानिवेदनं ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा म्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मण्ये स्वाहा इत्ताम्बूलं తీసుకో भोगी बलशकर्पूरैर्नागवल्लिदलैर्दं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां ताम्बूलचरणानन्तरे शुद्धाचमनीयं समर्पयामि मङ्गलमहानीराजनम् सदा वदन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि मन्दारमालां गुलितारकालयेकपालमालां शेखराय दिव्याम्बराय च दिगम्बराय नमः शिवाय मङ्गलनीराजनार्थे शुद्धाचमन हर हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव शंभो शंकर ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద జయ బోలో శంకర భగవానికి జై।